राम राम सा, मैं आपने गोमती अमावस री कथा कहूँ। आ पोरा महीना रे मायने सोमती अमावस आवे, जकी नी कथा रो वर्णन है। एक नगरी ही, नगरी रे मायने सेठ साहूकार रहता। सेठ साहूकार रहता जण सेठां के सात बेटा हा, एक बेटी, एक बेटी। सात बेटा हा जिको एक महाराज आवे, आखा ले जावण वास्ते बेकड़ी मांगे जो बेकड़ी ना आवे। बावा जावे आखा घालण ने, जण के भाई फलजो फूलजो, सुहाग अमर रहीजो। बेटी जावे जण के राम जी री माला फेरजो। यूं करता करता बेटी मोटी होगी, ब्याव जोगी। मन में सोच करे कि भाई बीनणियां ने तो यूं केवे, मने कोरो यूं के, कंवारियों तो यूं केवे, भाई चोखा घर बर मिलजो, सुख पाईजो। वा एक दिन यूं चिंता में पड़गी, चिंता में पड़गी जणे वाली ने वेद आवे घणे पण दवाई कोई लागू कोई करे नहीं। तो सहेलियां पूछ्यो कि भाई बात कांई है, थारे इतना वेद आवे है, जिका थारे कोई दवाई कोनी लागू रेवे। एक ब्राह्मण हो बूढ़ो वेद, जिका के मन री चिंता है जिको पूछो। जो भाई मने कह तो मन री कांई चिंता है थारे एड़ी? कियो के चिंता मन री कोनी, पण एक महाराज आवे नी, बेकड़ी ले जावण ने। बे महाराज केवे भाई राम जी री माला फेरजो ने भगवान री भक्ति करजो। लाल भजन जो केवे भाई के फलजो फूलजो, सुख देजो, सुहाग अमर रहीजो। आ केकर बात केवे, मैं कंवारी हूँ तो कहणो महाराज ने कि भाई चोखा घर बर मिलजो, सुख पाईजो। वा बे सहेलियां मान ने आपने कियो, माँ बाप महाराज ने दूसरे दिन पूछ्यो, कियो भाई इने तीन फेरा रो सुहाग है लिख्योड़ो। अब तीन फेरा रे मायने इरे कांई अन धन वे, कांई सुख पावे, कांई सुहाग अमर। महाराज आ ठा पड़ी, आगे री ठा है, कि आगे री ठा है भाई, सात समदा पार सोमा धोबण रेवे, वो आवे तो थारे बेटी अमर सुहाग कर देवे। घणी हारी खर्ची ले ली, माँ बाप रो जीव है, समदा किनारे जार बैठगा। अब एक चको चकी चुगण गया, वण बीचे हा जो आळा रे मायने ऊपर सरप है जको चढ़ण लगो। सेठ देख्यो रे वो सरप है जो बीचे ने खा जाए, बचावां तो कीकर बचावां। पागड़ी रो आंटो दियो जो सरप ने मार नीचे नेक दियो। बीचे रा माँ बाप आया, तो बीचे आळा में बड़्योड़ा जो वे टूंसण लागा सेठ सेठाणी ने, कि और मत रो म्हाने बीचे ने ए खाएगा। जण कियो रे भाई, मैं तो थाने बच्चा ने बचाया हाँ, नहीं वो सरप खा जातो। म्हाने क्यों टूंसो, म्हां तो दुखी हाँ। बोलाणो हुण्यो जण बच्चा बाहर आया, कियो एने सात समदा पार उतारो ले जाए, सोमा धोबण घर जाइए। ए नी है तो म्हाने तो सरप खाई जातो। जण वा चको चकवी पांख पसारी, सेठाणी ने बैठाणी चकवी, सेठ ने बैठाणी चकवो, समदा पार उतार दिया, धोबण घर बताई दियो। भगवान के नाम रे मायने धोबण घर बताई दियो, जण धोबण तो कांई के घरां तो कार्य कम करती, बाहर लोगां रे कार्य करने जाती, बीमार ने हौळ कर देती, मरियोड़ा ने जीवता कर देती। वो सोमा धोबण रो नेम हो। अब वठे गया, जण घरां काम रे वास्ते सेठ सेठाणी बेटा और बहू लड़े, दुकान रो काम तो सेठ कर देवे, घर रो काम सेठाणी कर देवे। 5-7 दिनों आई भाई सोमा धोबण, आगे हगळा राजी राजी, पगां लागे बीनणियां राजी राजी। बेटा बोलिया, एक उगन बुलाए पूछ्यो के भाई कांई बात है रे, अबके राजी घणा हो? कियो माँ, घर रो काम थारे बीनणी कर ले, अन बाहर रो काम दुकान रो मैं कर लूं। काम रो आती लड़ाई हती। वाह, ठीक है भाई। अब हेंगां ने हारी बारी बुलाए ने हातों एक हिरका बोलिया। जण फिर सोमा धोबण धोबे बैठी। सेठ तो करे दुकान रो काम, घर रो करे सेठाणी काम। बेटा बहू हुणे तो एक ही उठे कोनी। जाणे के भाई बेटा देखे भाई सेठ मोटोड़ो भाई करे, मोटोड़ो देखे नैनकियो करे दुकान रो काम, नैनकियो देखे बिचलो करे दुकान रो काम। बहू यूं देखे, कोई देखे मोटोड़ी काम करे घर रो, कोई देखे छोटकी काम करे, कोई देखे बिचली काम करे। भाई खड़बड़ाट हुणे तो उठे कोनी। वाह भाई, जणे धोबे बैठ देख्यो तो आगे देखे तो सेठाणी सोमा धोबण घर काम करे। जणे पूछ्यो, लार लार जार के भाई म्हारो घर रो काम करो, ओ फर्ज कठे उतारो? के माता म्हारी बेटी रो अमर सुहाग करने आवणो है, जो ओ फर्ज मैं कठे उतारो? दिन मिति राख्या, अमोस रो हावो निकलियो, वा गया, सोमा धोबण गई, गई हा जको आप जी रे तोरण चंवरिया आर बैठा फेरा में, एर के तीन फेरा खाया के गटके गुड़गो, जवाई गुड़गो के बा अमी रो कूंपण हींक्यो, एन कियो भाई मैं सोमती अमोस रो वास करियो, जिकनो फल ओ निमत मैं थारे दियो। जण मूं जीवतो है, हेर नींद आई, एड़ी नींद तो बैर दुश्मन नी आवे भाई। वाह, अब आपरे घणो हारो धन माल रो गाड़ो बांध दियो। जण कियो भाई, अब सब तिथां रो हावो रेवेला, पण अमोस रो दिन हावो नहीं हेवेला। वो क्यों नहीं रेवेला? कि अमोस रो दिन मारो जन्मदिन है। होमती अमोस रे दिन मैं जलमी, ये धोबी रे घर जलमी, मैं सुंदर घणी ही, फूटरी घणी ही, परी ही, जको स्नान करने क्षीर सागर जल ले जा, देवता ले जाती, देवता ही नावता। जण देवता ने दृष्टि पड़ी, कियो भाई एड़ी सुंदर है तो मुनि लोगां रे मन डिग जावे, तो जा तू नीच घर जलम ले ले। जण मैं कियो भगवान नीच घर जलम तो देवो, पण मारी आखरी तो बुद्धि सुद्धि सब, कियो जा तू पूजीजी। ए मरोड़ा जीवता वे, बीमार हवळ वे थारो, पण अब नीच घर जलम लेणो पड़े। जो सोमा धोबण घर जलम लियो, नाम सोमा धोबण लियो। जण भगवान के नाम रे मायने मैं कारज सिद्ध करूं लोगां रा। इर वास्ते मने तो कोरी हांडी जोज री देवो फूटोड़ी लाय। धन है तो बिरामणां ने धर्म करो और बिरामणां ने बांटो। ये आज अमोस रो कदे नहीं होवेला। सोमा धोबण कोरी हांडी ले वीर हुई है, तो रस्ता रे मायने होमती अमोस आयगी। इनाना पड़ा कर लिया, ठीकरा टका करिया, बड़ला रे परकमा दीवी, एक एक टको छाड़ती गई हुई। तो आपरे गांव में कह गई भाई, कोई काम आवे कोनी, जे काम आ जावे कोई, तो तेल रा कड़ा में घाल दीजो, खुद रो धणी काम आयगो। तेल रा कड़ा में घाल दियो, ध्यान बाहर काढ़ियो है, कथा हुणाई है होमती अमोस री, एर कियो रस्ता में होमती अमोस आई, जेरो दान पुण्य करियो, एर कथा सुणी, एर अब वो घर आए नो दान करूं, इरो फल थने हेजो। कड़ा मूं काढ़ियो, हेर नींद एड़ी कोई ने नहीं आवे। ब्राह्मण ने बुलाया, पूजा पाठ करी, अमोस री कथा सुणाई, दान पुण्य दियो। कियो माताजी, रस्ता में सोमवती रो दान करियो देखो, कियो ठीकरा रो दान करियो महाराज। महाराज जी जीव ढब्यो कोनी। जाय बड़ला रे हेठे हम कुचरियो तो आगे देखे सोना रा टका हियोड़ा। कियो माँ जी, वो तो धरती रे मायने ही पड़े रहता। सोना टका हियोड़ा। कियो महाराज, धरती माथे धन घणो ही है, लिखे हुए जिका ने मिले, हर एक ने कोनी मिले। तो इण वास्ते अमोस माता री कथा केवी है, एर उण दिन अमर नेम करियो है, जणा होमती अमोस री कथा वास करे। होमती अमोस रे दिन एर हज आवे जको 108 परिक्रमा देवे, हज आवे तो मखणा ही छाड़े, 108 परिक्रमा देता जा, एक मखणो छाड़ता जा। पिपरमिंट ही छाड़े, एक परिक्रमा देता जा, एक पिपरमिंट छाड़ता जा। और गिणती लगावे 108 री, इन 108 परिक्रमा देवे। उण दिन अमर कथा हुई। इति श्री होमती अमोस भगवान की जय हो। कहानी केवता सुणता सुखारो देवता सब कोई भलो करजो भगवान, सबकी रक्षा करजो, सवाग अमर राखजो, भूल चूक हो जावे तो माफ करजो। राम राम सा। आसा बाड़ी, आसा बाड़ी जी बैठी कन्या कंवारी काई करे, बिनई जी, विश्राम जी, पाणी पंतवारी, राय दामोदर, आठों भार पंडत थी, 12 महीना सती जती। सबरी बाड़ी पूजा अन धन लक्ष्मी आवे, उठो बायां उठो, थाने देव बिनई टूठो। जाडी रोटी गुली डली बिनई पूरे सब कई मन की रली। तप्या तप्या रो फल वेजो, माने कहानी कथा करा जिका धर्म पुण्य रो फल वेजो। राम राम सा, राम राम सा।